पापा। का हे? जब बीज ह इतना जबरदस्त हे, हाँ? तब फसल मन तो अउ जोरदार होही गा। चुप! अरे महूँ ल मालूम हे रे। पापा नोनी सगा हे। अरे जब पिस्तौल जोरदार हे त कारतूस मन तो जोरदार रहिबे करही ना। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, खुश रहा बेटी, खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा। ये दई, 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 दई। का हो गे रे? ये दई, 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 दई। वहू मन ल उला के लाबे, जा ना। ये बड़े बेटी हे, बड़े बेटी। एती आ तें, हाँ। एती आ ना यार, मैं अभी का हे, अभी मैं बात करत ना सियान सन में, तें बाद में आबे ना, तें शरमाए के एक्टिंग कर अभी। हाँ, लड़की नया नया आथे, लड़का शरमाना चाहिए। हाँ, ए बड़े लड़की आप मन के? हाँ, ए मोर बड़े बेटी हरे। हाँ, हाँ, त टोटल के झन हे बेटी आप मन के? तीन झन हे मोर बेटी। तीन झन? त कइसे? आप तो खुदे लड़की कस दिखत हे एकदम न। तीन झन हो गे। ज्यादा नहीं फेंकत हस तें। नहीं, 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 सच्चाई बोलत मैं सही में। अच्छा। चलो ना, नहीं, सगा हे पापा तो। अच्छा, तीन। या पहिली परत धर ले हे रे। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ, आनंद रहा, खुशी रहा, खुशी रहा। दई, दई, दई। ये दई, दई, दई। कइसे करथस रे? ये दई, दई, दई। कइसे करथस बे? वो मोर गोड़ ला छुइस नहीं पापा। हाँ। तहन एकदम गुज, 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 गुज लागिस गा। का हे बेटा, तें अभी तो ज्यादा नोनी बाबू मन पाँव नहीं परे ना, ते पाय गुजगुजासी लागत हे। धीरे धीरे तोर सारी मन पाँव परही न, शादी हो जही तहन आदत पर जही रे। हाँ, ओ नोनी तो तोर पाँव पर के तुही ला ऊपर वा दिस बे। हाँ, त सगा? का होगे सगा? इही मन आप मन के नोनी हे ना? हव, ए तीनों झन मोर बेटी हे। अच्छा, सुंदर हे एकदम, आपे मन टाइप के, पढ़े लिखे होही? हाँ, पढ़े हे, कॉलेज वॉलेज करे हे दई। अच्छा, फुल पढ़े हे का? का? लड़की मन से बात करबे रे? हाँ, तो मैं भी हव करूंगी तो मैं इंटरव्यू लूंगी ना जी। अच्छा, मतलब इंटरव्यू लेबे? जी। अच्छा, मतलब अपन जीवन साथी के बारे में जानना सब ला हक हे। ठीक बोलत हस। ए सगा। हाँ। का हे ना, अब जमाना बदल चुके हे। पहिली जमाना रिहिस हमर दाई ददा मन जइसे धरा ले, हमन जिंदगी पहा लेन ओकर समय। अब उसन नहीं होय। अब लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, एक दूसरा ल पसंद करथे, घूमथे फिरथे, बातचीत करथे, तब कहीं जाके शादी बिहाव ला फिक्स करथे। हाँ, सही तो कहा। हाँ, आजकल के जमाना अइसने चाल चलन होगे, कइसे करबे? त लड़का लड़की से बात करहूँ कहाथँव, आप ला कोई आपत्ति तो नहीं हे ना? नहीं, मोला कोई आपत्ति नहीं हे। नहीं, हमू मन ला नहीं हे। हाँ। एनओसी दे सकथो। का एनओसी रे? No objection certificate. अच्छा, अब वो कहि दिस आपत्ति नहीं कि तक सर्टिफिकेट लान के दिही रहे, ओकर बात में दम हे। त बड़े नोनी ल भेजतेव त लड़का गोठियातेंव कहत रहिसे। हाँ, ले मैं नोनी मन ला भेजत हूँ। हाँ, ले बड़े भेजो। अरे, एती आ। अब बने पूछ लेबे, कइसे हे तेला, तोर शादी करना जिंदगी भर के सवाल हे, ठीक हे ना? जी पापा। अच्छा, ले आ, एती आ। काय रे, बोल। या। ये डायरेक्ट काय रे बोल कथे पापा। का हे, एकर खून में सरपंची घुसड़े हुए हे ना, वही रुतबा निकलत बेटा। हाँ, हाँ। बोल ना। हैं? बोल कथों ता। गऊ। गऊ। सही। सही में। बोलो। बोल ना ता। पापा। हाँ, का रे? बोल ना ता कथे। हाँ, त बोलहूँ कहिके हे, त बोल ना। पापा। हाँ। भले हाइट में कम हे, आय? बाकी दिखे में एकदम झम हे। अरे, ठीक हे, ठीक हे, सुंदर हे बेटी। ए दू बेनी वाली। का ए? या पापा। हाँ, का? एकर चेथी में वहाँ गुलाब फूल फूल गे हे। अरे। हाँ। हमन बारी में खोजत रहे। अच्छा। चेथी में जगा डरे हे का? ए, ए। काय? तोर का नाम हे? मोर नाम? जी नहीं, वो आखिरी में बैठे हैं बुढ़िया, उसके नाम। तुम मेरे सामने में खड़ी हो, तेरी को पूछूंगी नहीं जी। त महूँ त बोलत का, मोर नाम कहिके? हाँ, तो बताऊंगी। मोर नाम ना? हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा, स्त्रियों में खून की कमी और पैरों के जलन को तुरंत दूर करे हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा, हाँ। अउ का करथस? मैं हा? हाँ। पढ़थों। पढ़थस? काय पढ़थस ये? एमए करथों। एमए करथस? हाँ। या मैं तोला छठवीं सातवीं पढ़त हे। अरे बुटरी काठी हे, पढ़ डरे होही। मतलब कॉलेज जाथस? त? गऊ? गऊ। कामे? साइकिल में। ले देखे पापा। हाँ, हाँ। ए, इतना बड़े सरपंच के बेटी, ए, नानमुन रेटही मेटही नूना ले देती। ले लेती। बिचारी हफरत गजरत साइकिल में जाथे गा। का पता उ सरस्वती योजना वाला फ्री मिले होही साइकिल, तेमे जात मिल सकथे। हो सकथे। है तो गुर्री गुर्री क्यों देखते हो जी? है, मेरे ऊपर चघ जाओगे क्या? ऐसे व्यवहार कर रहे हो। हमरे घर आके मुँह डरवाथस। नहीं जी, प्यार से बात करत हूँ। ए, ओए। ये लड़की थोड़ा पापा, ये तो कॉलेज करे हूँ बोलथे। कॉलेज करे हे बेटा? ये कॉलेज करही। हाँ। अउ कॉलेज के बाद का करही? कॉलेज करही, हमर मन के का करही? हाँ। ये तो तोर जी काल बन जही। काल बन जही। मैं तो काम से बाहर चल दे रहूं। हाँ, हाँ। मैं घर में नहीं रहूं। हाँ, नहीं रहे। ये तोर नाश कर दिही। अरे हे। कैसे? मुसवा एला रिजेक्ट करथन पापा। हाँ। नहीं चाहिए। मोला तोरे चिंता हे। ए, मोला है अंगरी मत दिखाना है। ये देखे ना। ए, अंगरी मत दिखाओ। काबर? ए? काबर? ऐसे अंगरी दिखाथे, सर जथे कथे। ना पापा। हाँ। मुरकेट देंगे और क्या। अपना भी टाइम आएगा। अच्छा। हाँ, आही तो टाइम, हाँ। जा पापा, कैंसिल करो पहला गोली। ए, सगा। का होगे सगा? ए, आप मन के नोनी ना भारी पढ़ डरे हे, अउ लइका ह थोड़ा सा ओकर सामने बैलेंस नहीं जम पाथे कहाथे। त कैसे, तोर लइका ल पढ़ाए नहीं हस का? नहीं, पढ़ाए बर पढ़ा, वो अपन पुरतन पढ़े हे, लेकिन ए लड़की ना थोड़ा ज्यादा पढ़ डरे हे। हाँ, त वो लड़का कहाथे मंझली वाला सन बात करतेंव कहात रहिसे। ए नहीं जमत हे? हाँ, नहीं जमत हे, जमतिस लेकिन अब वो नहीं जमो कहाथे। ले त मैं नोनी ल भेजत। हाँ, दूसरा वाला ल भेजो ना, बीच वाली ए ला। नोनी, चल आवो। हाँ, एकर सन बने बात करबे। हाँ पापा। देख, तीन झन हे, अब देख ले तोर हिसाब से, ये दे बढ़िया, यहू चकमिक चकमिक। अरे दादा रे, एकदम गोल मुंह के पापा। अरे। या पापा। हाँ, हाँ, काय बेटा हे? पापा, पापा। काय रे? एक मंदिर के घंटी ल अपन कान में अरो डरे हे गा। अरे। अब हमन काला बजाबो? अरे, काला बजाबो? हाथ, हाथ के रे। हाथे तो देख के परेशान हो गए बेटा, खुश हो गए। आओ, वहाँ तो चमचम, चमचम चुंदी करे। ल ऐसे हलाथे। हाँ, हाँ। देखाथे शैम्पू लगाहूँ कि बेटा। ए। का ए? का ए? ए, प्रेम से बोलिस गा। हाँ, अच्छा है लड़की है। वो गुर्री गुर्री जैसे धमकी वाली रिसो। तोर का नाम हे? काबर? ले। चटनी डारूं। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी को चाटूंगी नहीं जी। हाँ जी। हाँ। जब इतना अच्छा से पूछ रही हूँ नाम को, हाँ। बताना चाहिए। शिष्टाचार नहीं सिखाए हे सरपंच मन ला। तोर का नाम हे? मोर नाम ल के हे? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल। गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। ठंडा ठंडा। पापा। पापा। का रे? लगथे मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला हे गा। अरे, कैसे रे? ए, कैसे? एक झन के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दाई के नाम हिम गंगे होही। अरे। पूरा हिम आयुर्वेदिक कंपनी हे। अउ एकर बाबू के नाम डाबर च्यवनप्राश। पूरा खतरा। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? मैं सीताराम, सीताराम, सीताराम। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। इंस्टाग्राम में रील बनाथों। अच्छा, तबले से ये लाली माली चुपरत हे ना? अच्छा। अच्छा, इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हवय रे, हवय रे, हवय रे मिलियन फॉलोअर। भयानक फॉलोअर हे कहत हाँ, संगीत के माध्यम से बता दिस हे। तोर भयंकर फॉलोअर हे। हाव। कतका? मोर साथ एक वीडियो बना। तोर संग एक ठो वीडियो बनाओ। हाँ, तोर पूरा फॉलोअर नाश हो जाही। चल तो रे, वीडियो बना दे करा। आओ रे, सब झन नाचबो। पूरा सत्यानाश हो जाही फॉलोअर तोर, जाने। आमा के बारी मा मिले बर आहूँ ना, भजनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। देख तोर बाबू कैसे नाचत रहिस तेला। महू थोड़ा सा डिस्को ढांगड़ा हो गया रे। ए घमाउता। ए, आओ। तोर बर, तोर बर। आओ, खंगे छे। हाँ। मोर बर। हाँ। एला सुना ना, मोला डोकरा नहीं, तोर बर, तोर बर। अच्छा, मोला? हाँ। हाँ, ले बता। अनन्ना पाचिया, अननी ए, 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 अनन्ना पाचिया, अननी ऊ, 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 अनन्ना। पापा। हाँ, का रे? ये तो ये नाना पाचिया, पाचिया कथे पापा। अउ ऊ, ऊ, ऊ घलो कथे। ये का पाचिया रे? हाँ, नाना पाचिया, ऊ, ऊ, ऊ। चाइनीज भाषा है, चाइनीज। हाँ, चाइनीज भाषा है। हाँ। तो चाइनीज है? हाँ। आप वहीं पैदा हुए हो क्या? अच्छा। मैं ना यहाँ से वहाँ पैदा हुई हूँ। सुन ना। का है? मेरे को तोर मोबाइल में खुसेरो न जी। अच्छा, मेरे को अपने मोबाइल में खुसेरो हूँ। हाँ, तभी तो आन तो बहिनी दे तो। इंस्टाग्राम में रील बनाही। ए टूरी के आँखी आ गे का रे, चश्मा लगा हे। हाँ। दे, अब तोर पापा बर गाहूँ लेकिन। अच्छा, अच्छा। मोरच बर खंगे हे, एला सुना ना। ये दादा, का करे? बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना, अजी लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना। या थपरा मारहूँ कि देखत नहीं। टूरी जान डरे पापा। हाँ, का जान डरेस रे? पापा। मेरे को बुड्ढा बोल दिया रे। ये तो इंस्टाग्राम वाली है। तेरा सास क्या समझेगी मेरे को अब? हैं? बुड्ढा बोल दिया। नहीं। हाँ, तो ये लड़की मोर समझ से बाहिर हे बेटा। हाँ। है, मजा आ गे पापा। हाँ। वाह, मेरे को मोबाइल में खुसेर दिया रे। अब तू बाहर कैसे निकलेगा बेटा? हाँ, तो तेरा आँख ही नहीं दिख रहा है क्या? आगू में खड़ा हूँ। अरे, मैं समझेंव खुसर के कैसे निकलही कहात रहे। पापा। पापा। हाँ, काय बेटा? ये तो इंस्टाग्राम वाली है। इंस्टाग्राम वाली रे। मान लो जाए एकर सन हमर बिहाव होगे पापा। होगे, होगे, होगे। कोन हो एला लेगेन घर में। लेगेन बेटा। भात साग रांधे ल कबो। रांधत हे। भात साग रांधत रही पापा। हाँ बेटा। मान लो जाए ओतकी बर इंस्टाग्राम में फंस गे। फंस गे। तो पापा। हाँ बेटा। भात साग जर जही। जर जही बेटा। ओला ते खाबे रे। वाह। मतलब जरहा भात साग ला मैं खाहूँ? हैं? मैं अइसने बहू नहीं चाहे मोला। तो उसी ले बुड्ढा रखते हैं जी, जरहा मरहा खाने के लिए। नहीं बेटा, ये तो पूरा बेच खाही हमर खानदान ला पूरा हे। ये ला, एला भी रिजेक्ट कर। रिजेक्ट करना ही करना हे, मोबाइल में रात अउ दिन लगे रही। ते मोला रिजेक्ट करेस ना, तोला काली बताहूँ। ये देख। अरे दादरे, ऐसे ऐसे करके चानहूँ कहा। अच्छा। अरे मोर ऊपर बुरी नजर लगा दिस रे, मोला, ए, देख, ए, ए, थोड़ा ना, ए, लड़की नहीं, वो देख, मोला मारपीट के धमकी देथे। ए, गैंग वार बनाथो, गैंग। ए, सगा, ए, ये जो आपके मंझली लड़की है ना, हाँ, थोड़ा एक्स्ट्रा एडवांस हो गए। हाँ, ये नहीं जमे कहा। एडवांस हो गई। हैं? वो नहीं, हाँ, सुपारी दूहूँ मोर कहाथे। का सुपारी दी? अरे, मर्डर के सुपारी दूहूँ कहाथे। हाँ, ये लड़की नहीं जमे हमर मन से। हाँ, गुड्डू भी कहाथे नहीं जमे, वो जो छोटे लइका हे ना आप मन के तीसरा नंबर के, ओला भेजते हो। तभी नोनी ल भेजथों भाई। हाँ, ओला भेज। ए सास। ए नोनी। ए सास। का होगे दमाद? अरे अभी ले रे। जब ले मैं तुंहर घर आहूँ ना, हाँ। तब ले कइसे मोर पेट लागत टाँट टाँट। अउ खाबे रे टमाटर चटनी ला। ए सासू माँ। काय? ए, यहू तोर बेटी हरे का? ओकर सहेली रे। अच्छा, तभे बिदरंग हे गा टूरी हे। अरे। वाह रे, कुछ भी बोलत हस ते, कइसे दिखत हस रे? चेपड़ा मैं तो एकदम हैंडसम हूँ ना मेरी सासू माँ। चेपड़ा कस तो मुँह हवे, तोर ददा कुछु नहीं खवाय तइसे लागथे मोला तो। वो पूरा वही गटक अपने यहाँ गोल्लर कस भोगाय हवे। ए, काजू, किशमिश, बादाम तो ऐसे ही पड़ा रहता है हमारे यहाँ। हाँ, ले ले, भर ले, तीसरा नंबर के ला। ए नोनी, डब्बू आत हो। हाँ, का गप्पू का नाम? डब्बू। हाँ, ये लड़की एकदम मासूमियत है बेटा। हाँ। गोठियाहूँ कहा तोर से। ये लड़की मासूम लगत हे। मासूम है पापा। हाँ, हाँ। बताबे ना। अउ ज्यादा होय त मारपीट नहीं करना है ना। ए, मारे पीट परिवार है क्या मार रे? अरे भाई, एकर से बात कर। हाँ। ठीक, अच्छा से बात करबे। अब जान तो डरे पापा कबे नहीं। हले गोठिया। चलो, हट तो बेटा टॉमी। शिष्टाचार, शिष्टा। भरे बेटा। अरे यार, ओकर सन गोठिया। पापा, पापा। हाँ बेटा। ए, पूछूं का? हाँ, पूछ। या, ए, सुर सुर खींचत गा। अरे, सर्दी धरे का रे? पापा। काय रे? वो तो एकदम एक आँखी से देखत हे। अच्छा, तोला पसंद करत लड़की तइसे लागत रे। वो खुश हे, देखत हस नहीं, मुच मुच बहुत मुच मुच करत। हाँसत रे। हाँ, मुच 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 करत तोला देख के रे। लगथे हे ना। हाँ, हाँ। बंदर छाप डाबर लाल मंजन लगाथे लगथे। अरे, ये ओकरे नाम से एकर दांत चमकत पापा। हाँ, चमकत हे। हाँ, अउ माथा भी चमकत, बने हे लइका ह। अउ कनिहा ल हलाथे पापा। अरे, हाँ। वाह दी। अच्छा। ओ हमला बतात हे। का बतात हे? हैं? का कहत हे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। अरे। और योगा नहीं करोगे, हाँ, हाँ। तो कुछ नहीं होगा का। मतलब रामदेव बाबा के संपर्क में हे। संपर्क में हे। हाँ, ठीक, सैफो, सैफो वाला। ए, तोर का नाम हे? या, ये तो गीली गीली अप्पा कहत दादा। हाँ। शर्मा तोर का नाम हे कि हो? ये का नाम हे दादा? ये तो अइसने में गड़बड़ हो जाही बेटा। भात चुर गे बेटी। साग भात चुर गे बेटी। लान बेटी पोरास। समझ नहीं आय, हूँ कहत हे, टू हूँ कहत हे। हूँ हूँ हो जाही पापा। एक काम, ए मोला ना थोड़ा सा भैरी टाइप के नहीं सुन पात लगत हे, अउ सुरुक सुरुक तको करत हे। वायरल फीवर के शिकार हे। ओए, डायरेक्ट सब वाला मोरे से परेशानी, डायरेक्ट उंगली दिखाथे भाई। तिही संभाल बेटा। यस पापा। हाँ, हाँ। पूछ। पापा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। पापा। ये जीभीतरा नहीं, महाजीभीतरा परिवार। हाँ, अब्बा डब्बा जब। ये कौन सा कोड वर्ड में बात करिस रे? अउ ते का करथस? अब्बा। अब्बा करथस? ये कइसे करथे रे अब्बा? अउ पूछ। अब्बा करथों कथे पापा। हाँ, हाँ। अउ पूछ। अउ ते स्कूल जाथस? जब्बा। जब्बा। तोर ददा नावा खोले स्कूल जब्बा नाम के। अउ कौन से विषय पढ़थस? डब्बा। डब्बा। तोर दाई पढ़ाथे डब्बा विषय ला। अब बड़ा तक जथे एक कनिक मोहा दे। पूछो पापा। फुन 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 करत हे। मैं सियान आदमी, बुजुर्ग हूँ ना, मैं तजुर्बा से बात करथों बेटा। कर तो पापा। ए, घर के काम बूता करे ला जथे बेटी। अब्बा। अब्बा। तोर बप्पा करथे? खाली अब्बा। लगथे एकर पापा घर के काम ला करत होही रे। हाँ। अउ खेत खार के काम बूता आ जथे बेटी। जब्बा। जब्बा। लगथे बनिहार लगा हे तइसे लागत हे मन ह। ठीक हे। हाँ। अउ बाकी सब अउ घर के जतका भी रांधना गंडा वंडा सब आ जथे बेटी। अब्बा, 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 अब्बा। ये तो मन माने भड़क गे रहे। अब्बा, अब्बा, चाबा। नहीं बात बोलता, बाबा। चाबा। हाँ, वो देख ना, वो हा दे फाय, फाय। पापा, हाँ। लगथे एकर तुतरू बोजर रही। अरे, तुतरू, हाँ, बड़े ढंग के। एकर हारमोनियम खराब हो गे पापा। अच्छा। एकर रीड मीड सब फेंका गे हे। फेंका गे रे। एकर धम्मन फूट गे हे। फूट गे। एकर तो सात स्वर में केवल एक स्वर काम करत पापा। अब काय बोलत बेटा? अब्बा, डब्बा, जब्बा। पापा। अरे यार। त कइसे करबे बेटा, अभी आखिरी हे। पापा। हाँ। ये तो कहीं पूछो ना, अब्बा, डब्बा, जब्बा। हाँ, हाँ। यहू रिजेक्ट हे। लड़की जोरदार। लड़की बढ़िया हे। पापा। हाँ। मैं एकरे सन बिहाव करहूँ। एकरे से? हाँ। लेकिन ये तो तोर जिंदगी भर केवल तीने वर्ड बोलही रे। पापा। हाँ। एकर से बिहाव करे से हमला बड़ फायदा हे। का फायदा हे? का फायदा हे रे? मान लो जा एकर से बिहाव हो गे पापा। हो गे। कहीं बात बर हमन झगरा हो गे। हो गे। अउ ये हम भाग के अपन मइके जात रही। जात रही। हाँ। आधा बीच में पकड़हूँ। पकड़बे। गोद गोद दू तीन मुटका दूहूँ। अरे। हाँ। एकर दाई बाबू मन पूछही। का पूछही बेटा? बेटी दमांद मारिस का? हाँ, हाँ। ये कुछु नी बोल सके। का बोलही रे? अतकीच भर बोलही। हाँ, हाँ। आपा, डापा, जापा। अरे। पापा। हाँ बेटा, भारी टेक्निकल दिमाग लगा हस रे। इसी फिक्स कर दो पापा। फिक्स कर दूं? जी। बिल्कुल ना? हाँ। लॉक कर दूं? लॉक कर दो। या ये सुरुक सुरुक करथे टुरी ह। अब ना, मैं बात करत बेटा। ए नोनी, तोर महतारी ल भेज। हाँ। ए सगा। का होगे? हमर गुड्डू ना आपके जो छोटे नोनी हे ना डब्बू, हाँ, उही ल पसंद करिस हे। अई डब्बू ल पसंद करिस? हाँ, एकदम फाइनल हमर तरफ से फिक्स। उसी को पसंद कर लिया माँ सासू। थोड़ा कंट्रोल कर बेटा अपन इमोशन ल रे। हाँ। कैसे पुचपुचात हे तोर लइका? नहीं, लड़की ल पसंद कर ली त लड़का मन अपने अपन ऐसे खुश हो जाथे। सरपंच जी आगे का? ए, हाँ, आगिस हे तैसे लागथे, रहा। अरे, बलाय भेज। ए, नोनी जा तो, ए, तोर बाबू बुला के ला जा। घर में, पापा। हाँ। घर भर में सबले सादा सुंदर तो हमर सासे हे गा। हाँ, वो बात तो एकदम सही बोले बेटा। मैं बोलहूँ कहत रहेंव, ते मोर नाक के बात ला छीन लेस। हाँ, हाँ, बढ़िया हे, सुंदर हे। अउ इही संस्कार अपन बेटी मन ला भी दे हे ना। तभे तो हमन ला धुनियात हे मन। अरे, हाँ, तोर तो बाते अलग रथे, पूछ मत। त अउ सरपंच जी अभी नहीं आहे, त आप मन ह लड़की मन ला, मतलब, पढ़ाए लिखाए बर पूरा सब चीज संस्कार आपे के होही एकर ऊपर, कैसे? हाँ, मैं तो भेजथों स्कूल। महतारी प्रथम पाठशाला कथे ना। हाँ। हाँ, हाँ। सगा हे वो नोनी मन देखे बर। एक, हाँ। त भाई हमर जय राम सगा। जय राम सगा। हाँ, हाँ। स्वर्ण भस्म खाथे रहे। खुश रहो बेटा। आनंद रहो। ये का रे? ये का हे? हाँ, तो मैं खुश रहूंगा तब वो आनंद में रहेगा ना। अच्छा है, ये बात है। हाँ, हाँ। और सरपंच जी, भारी लंबा समय लगाए हो आप मन ह। अरे वो काहे बाहर गे रहूं ना पंचायत के काम से मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। पापा, पापा। का रे? कैसे हमर ससुर चन्नी बेचैया कस दिखथे गा? अरे। अच्छा, छेदवाना हे का बेटा? अरे, ये का छू-छू कर घूमत हे मन ह? ये का हे? पाछू पर रेलगाड़ी बना हो? ए नोनी तक बिगाड़ी दे। मार भिक, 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 भिक। आधा तुहर एकरे मन के सेती तुमन ला घर वाली नहीं मिले तुमन ला। सोझ बाय बैठे छोड़ के सगा सोदर आहे तेला नहीं देख सको। वो इंस्टा ज्यादा बिगाड़त हे, इंस्टा हे। हाँ। अब कैसे थोथना गड़ के बाप के सामने आज साथ देखना हुई दे। ओकर मारे त हमन खुद पागल रथन। फेर धमकी देत होई दे। अरे आए दिन झगड़ा होत रथे भैया हमर संग में तो। अरे का हे बहिनी मरत हे के संघरा गोठियात रथे गा, शादी होथे तहन तरसथे। हाँ। कब मिलही कब? त खेलन नक बालपन हे बच। धमकी मत दे बेटी, मैं वैसने हालत खराब हे मोर। बाबूजी आप फिकर मत करो। हाँ। ए साल के धान कटई ना। हाँ। ए मन ला दौरी फांदहूं। अरे, यही कहाँ मिलही का? हाँ। त सगा, हाँ। आप मन के जो छोटे बेटी हे नहीं, हाँ। हाँ, पलटू राम के माध्यम से यहाँ तक पहुँचे हमन, हाँ। अच्छा, हमर पड़ोसी पलटू राम भैया। हाँ, लड़की मन ला सब ला देखेन त छोटे नोनी डब्बू ल पसंद करे। अच्छा, हमर वो ये वाले हे ना, हाँ, लाडो बेटी ल हमर। लाडो बेटी ला। हाँ। अउ ये मोर बेटा हे, पाँव पर रे, पाँव पर। पाँव पर रे होने। पाँव पर रे। हाँ, तेरा एक बार अउ पर। पाँव पर अब कहा जी? हाँ, माँ थोड़े खियाही यार। हाँ, नाक नहीं खिया रहा बेटा। हाँ। पाँव पर। अरे यार, ये का मोर मांग भरत भरत जाथस रे। त सगा, हाँ। अब देख, हमन तो का हे, आप मन के लड़की मन ला पूरा सब चीज पूछ डरेन, पाछ डरेन, पसंद कर डरेन। हाँ। आप मन मोर लड़का से कुछ पूछना चाहतो, पूछ सकतो भाई। वाह, वो तो मैं पूछहूं ज गा। हाँ, पूछबे भाई, कैसे बिना पूछे थोड़े दे देबे। त हाँ, ले ले। भेज ना ला। भेजो। हाँ बेटा, तोर इंटरव्यू चालू हो गे रहे। हाँ, ठीक है ना जी, डरते हैं क्या जी? हाँ, तो जाते हैं। हम तो इंटरव्यू देने के लिए रेडी है ना। अच्छा है, आप मन हाँ जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला। अरे। अरे, त तोर बिहाव होही त तोर का नाम ले बलाहूं रे? ए? दमांद। अच्छा, त दमांद। दमांद। अच्छा। त कार्ड म दमांद लिख दी। पापा। हाँ बेटा। बने बता बेटा, तोर का नाम हे? मोर नाम लेड़गा अउ मोर बाप के नाम ढेड़गा। अरे, जब तोर नाम ला पूछा त तोर ला बता न, मोर ला कार बताथस? हाँ, तो बेटा के साथ बाप का नाम जुड़ा है ना जी। अच्छा, त मैं मोर नाम ला अलग से बतातेंव ना। अच्छा, नहीं बताना है? हाँ, मैं बतातेंव। अब रहा ले ले। का हो गे? शादी कार्ड छपवाहूं नहीं। हाँ। तेम तोर नाम ला स्वर्ग से आशीर्वाद में डालहूं। जियत बाप ला मारबे रे। बता, ठीक है। हाँ, हाँ बे। ए, कैसे एकर हर लेड़गा नाम रख दे हो सगा? अरे सगा, का बतावंव, मैं एकर नाम लेड़गा नहीं रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। शांति के लिए लड़ेगा। अच्छा। हाँ। हाँ। लेकिन साले लेड़गा निकल गे। पूरा अरमान पानी पानी हो गे। ऐसे टाइप के कहानी हे सगा। अब समझ में आइस एकर कहानी हे। आगे, आगे। आगे ना। हम मोरो पूरा एनर्जी डाउन हो गे बतात ले। अउ अच्छा बेटा, ते कहाँ तक पढ़े हस? हाँ, इंजीनियरिंग किया हूँ पापा। अरे बाप रे। जी, जी, जी। इंजीनियरिंग? इंजीनियरिंग। अच्छा, कौन सा कोर्स म करिस बेटा? गोबर में। अरे, कोन ह गोबर में करथे बेटा? हाँ, जो कोर्स कोई नहीं करता, वो मैं करता हूँ बाबूजी। मैं समझे नहीं हूँ मैं। नहीं समझे? हाँ? सुबह सूत के उठती हूँ। हाँ। गोबर बीनने जाती हूँ। हाँ। गोबर बीन के लानती हूँ। हाँ। छेना धोप देती हूँ। हाँ। उसको ऑनलाइन बेच देती हूँ। ओ का हे ना सगा, हमर लइका जो है ना, इंपोर्ट एक्सपोर्ट काम करथे। एक्सपोर्ट, अच्छा। इंपोर्ट। हाँ, ओ का हे ना, सुबह एक हफ्ता तक 10 झन बनिहार करथे, गोबर बिनवाथे। एक हफ्ता तक फेर 10 झन बनिहार करथे, छेना थपवाथे। जब छेना एकदम पक जथे ना, पूरा सुखा जथे, त फेर ऑनलाइन ओला इंडोनेशिया, जापान, चीन, चेकोस्लोवाकिया, ऐसे इलाक इलाक में बेचथे। एक छेना 45 रुपया में बिकथे सगा। अरे बाप रे! हाँ। 45 रुपया। पूरा विदेश में चलथे हमर बिजनेस। कैसे बेटा? वहाँ हिसाब किताब चालू हो गया ओकर रे। हिसाब एक चालू। हाँ, हाँ। 45 से 50-55 हजार तक के बिजनेस करथे सगा। अरे बाप रे! हाँ। 45-50 हजार। ओमे 5000 के बाबा रामदेव पतंजलि बिस्कुट ला ये खाथे। एला बताना जरूरी हे। हाँ, तो खाते हो तो बताऊंगी ना जी। अच्छा, हाँ। ले, लिखवा देबे कारड में 5000 के खाथे कहिके हे। ऊपर। अच्छा, त सगा सुन ना। हाँ, बता ना, बता ना। त एक आध कन खेत खार हेबे नहीं गा? अच्छा, तो लड़की जाही का खेत? जाही तहन सीख जाही जी। ऐसे? त? हम तो सोच रहे थे बाबूजी ओला गल्ला में बैठारेंगे। त? अब आप खेते भेजना चाहत हो तो ले देंगे उसके लिए खेत, हमको क्या करना है जी। अच्छा। हाँ, हम तो गल्ला में बैठारने वाले थे। ठीक हे, ऊ मन ला लेके जब वो संग में जाही, अपन निंदाई करे बर नी जाहू रे। वाह। हाँ, अरे, ते इंस्टाग्राम में धारे धार बोहा। हाँ। त सगा, हाँ। एक बार लड़की से भी पूछ लो भाई, का हे इरादा तेला? ओला त पूछहूं जी गा। हाँ, पूछ लो, हमर डहान से तो पूरा फिक्स हे। आपे मन बताओ आप। आ त बेटी, आ त वो। बेटी, ए बाबू पसंद हे नहीं तोला? ओ, झांक दिस पापा, झांकिस रे। हाँ, त कइसे देखत हे तोला लुका लुका? हंसी मतलब फांसी। हाँ, वाह। अब दिल के अरमान ला थोड़ा सा काबू में रख। जलता है रे मजनू। अरे मजनू नहीं जलता। बने सोच ले बेटा, तोर जिंदगी भर के सवाल हे। ओ बाबू तोला पसंद हे का? या देख बरगला। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब ओ फंस गे बाबा। हो गया, हो गया। हाय रे मोर अब्बा डब्बा जब्बा। तोर मोर बिहाव होही, तहन हमर नान नान होही कोरी कोरी बाबा। ए! ओए! जमाना हम दो हमारे दो चलत हे, ते कोरी कोरी बब्बा पैदा करबे रे। हाँ, तो कम से कम 11 तो टीम बनाना पड़ेगा ना। क्या टीम बनाबे? Cricket team. अच्छा है, मतलब आईपीएल खेले के इरादा है का? हाँ, घर में ही खेलेंगे ना। 20-20? नहीं बेटा, छोटे परिवार सुखी परिवार कथे। कम से कम छानी पर्वत फोड़ सकते हैं। अरे यार, तो सगा, हाँ। बताओ भैया, आप मन के का इरादा है? अब एक घाव, अब हमर डहन ले अब वो चल दिस ना ओ डहन अब। अब शादी होई तब?